राम राम जी सारयां नै, उम्मीद करूँ सारे ठीक ठाक होंगे, सब बढ़िया होंगे, सब मस्त होंगे, सब अच्छे से होंगे, सब कुशल मंगल रहो जी। दोपहर का टाइम है और हमारी गाय ब्यागी थी, तो फिर जब उस टाइम पर फर्श नहीं धोण पाए थे, मना कर दिया था भई बाहर मत बांधना इसको। तो सुबह भी नहीं बांधी, सुबह भी थोड़ी थोड़ी हल्की हल्की ठंड सी थी, तो सुबह भी नाट गए थे। तो फिर हमने सोचा भई चलो कोई बात नहीं, रहा रहेगा इतना और सुरड़ा पुरड़ा, तो क्योंकि सुहाया ना करे है, बार बार पैर पूर भी रपटने थे। बाकी मैंने खेतवा खेतवा बिछा दी थी। तो फिर मखा चलो दोपहर वाली लाइट आओगी ना, तब बाहर बांध के, क्योंकि धूप भी निकल जाओगी, तब उसके बाद फरस फरस धो देंगे अच्छे से, और फिर न्यार फूस तभी कर दूँगी। फिर सुबह हमने कुछ भी नहीं किया, खाली दूध दूध निकाला था, बाकी गोबर गाबर डाल दिया था इनके झाड़ू लगा के, और अंदर ही बांधी रखी थी। फिर ये मैंने खोली ये नहीं फिर। तो फिर दोपहर का टाइम था, लाइट आ चुकी थी। फिर तो तूड़ी खोर खार सामर दी थी मैंने, तूड़ी ताड़ी डाल दी थी, तूड़ी पर पानी डालने लाग रही हूँ यो मैं। और मखा फर्श भी धो जाएगा इस पे, तूड़ी पे भी पानी डाल दूँ। और भैंस बांध दी थी और गाय बांध दी थी बाहर। तो छोटी सी मुनिया, बड़ी प्यारी मुनिया, मुनिया है, लागे है बच्चा। गाय का हो चाहे किसी का भी बच्चा बहुत प्यारा लगता है, छोटी सी मुनिया भी बहुत प्यारी लगती है। और हम हाथ लगाएंगे तो उसकी माँ के पीछे लुक जाओगी, उधर जाओगे तो दूसरी साइड चली जाओगी। इतनी प्यारी लगे है, इतनी प्यारी लगे है। तो फिर इनके पापा ये कह रहे भई मैं तो बेचूंगा, फिर मैं मना कर रही हूँ भई नहीं, हम नहीं बेचेंगे। गुड़िया भी कह रही है, मखा कुछ नहीं, मखा बेच दे कोनी। तो फिर ये नु कह ना बेचाएंगे। तो फिर चलो इन्हें जो मन में ठान ली ना, तो वो करके ही दिखा, किसे की भी ना मानना कती भी। अर पराल ल्या रखी, अर कदे भी ना गेरया करदे पराल। मखा जब नू बेरा है था कि भई मैं भैंस भी गाय भी बेचूंगा, तो फिर या पराल क्यों गेरी थी? तो फिर इस बात पे भी झगड़ा होया हमारा, बोले गेर दी, गेर दी। और कदे भी नहीं गेरा करदे, इब की बार पराल भी गेर दी, जिसमें तूड़ी बहुतेरी है भाई, तूड़ी बहुत है। मखा लाले एक भैंस रखांगे तो हम पराल थोड़ी डालांगे उसने, कदे हमने पराल गेरी है कोनी। तो ये पराल यूं पड़ी है, मखा दे दिवा दे, क्यों कोई लेंदा हो तो, नहीं तो अपना काट के ने सोपा में गेर दें तूड़ी आला में, तो आगे काम आ जावेगी। कोई ना, फिर मखा एक भैंस तो मैं रखूँगी, तो फिर मना करे, बिल्कुल भी नहीं रखना। मखा एक तो रखूँगी, वैसे टाइम पास भी नहीं होवे एक भैंस के बगैर, तो अच्छा घी दूध घर का हो जावेगा, बाहर तो नहीं ल्याणा पड़ेगा। तो चलो फिर देखते हैं आगे की आगे देखी जावेगी। तो अभी फ़िलहाल के लिए तो भाई हम यही सोच रहे हैं भाई ना ही बेचां तो ठीक है। चलो फिर बहुत सारे ने कह रखे, क्योंकि गाय ब्याने से पहले ही बहुत सारे आया करते, गाहक बेचनी है, बेचनी पे। मैं तो मना कर दिया करती है, बाहर जाया करते, मखा उन्हीं को पता है। तो बहुत सारे बता दियो, बता दियो। तो फिर गाय के ब्याने के बाद भी बहुत सारे आ रहे हैं, आया जाई लग रही है, देखने आ रहे हैं। तो मैं तो कह देती हूँ भाई नहीं बेचनी है, फिर ये कह दे बेचांगे। फिर मन नहीं लगा ना, गौ माता तो घर पर होनी चाहिए। चलो फिर देखते हैं, अभी इसके जाने के बाद और लेंगे या क्या करेंगे, वो तो जो भी जैसा भी होगा वो तो आपको दिख ही जाएगा। तो भैया, तो फर्श है ना, बहुत ही उसा हो रहा था। मतलब डेली ही धोते हैं वैसे तो हम फर्श, एक आध बार नहीं भी धोते भी, जब साफ सूफ हो, बाथरूम बुथरूम नहीं कर रखा ना, बिल्कुल सूखा हो तो नहीं भी धोते, क्योंकि फिर बाहर भीतर बांधा है ना, तो आड़े को सारे गोबर की भी करकट हो जा हैं। वो आधा गेर तो मैं सामर दिया करूँ, फिर यो थोड़ा सा जो कर फरस फरस धोआ ना, तो उसके साथ ही यो सारा धो जा है। तो इसमें थोड़ा धोण धाण सा ल्याई थी मैं इसमें, तो वो तूड़ी पर डाल दिया था मैंने। तो फिर ये मैंने भर दी यहाँ पर। तो फिर देखो, मतलब गाय ब्याने के बाद है ना, कितने काम बढ़ गए मेरे, बहुत ज़्यादा काम बढ़ गए। नहीं तो कुछ सारा दिन यूं ही मतलब बोर हो जाया करते, सो जाते, हंस बोल लिया करते यूं। और गाय के ब्याने के बाद तो बहुत सारा मतलब काम हो गया। तो फिर ये फर्श धो दिया था, नहीं तो सुबह सुबह धो दिया करा हम। सुबह काटड़िया नवा दिया। और इब तो थोड़ी सर्दी होगी, इब तो लाले भाई टाल भी हो जावेगी। सुबह तो ना नवाई जावे, भैंस भी नवाई जा, दोपहर के टाइम में नवाई जागी, एक दिन छोड़ के एक दिन नवा देवे। तो फिर ये जो कपड़े हैं, ये मेरे रद्दी ये हैं, मैं जो मतलब ये अभी काम हो जाया करे, जब मैं ये पहन लिया करूँ हूँ दूसरे बदल के, तो ये बदल लिए थे। तो डिम्पल हो गई तैयार है। तो ये तो फिर थोड़ा पानी कम रह रहा था हमारे यहाँ, तो फिर मैं कहा समरसीबल का भर दूंगी, दिन में काम आ जाओगा, क्योंकि शाम को ही टूंटी शाम को ही आती है, एक दिन छोड़ के एक दिन आती है। तो ये फरस फरस धो दिया था मैंने, और बाल्टी बुल्टी भी भर दी थी। ए भी नाली है तो इसको बहुत अच्छे से फोल्ड करया करां हम, ताकि मुस मास ना जावे अच्छे से। तो ज़्यादा हैवी है ये और मोटी भी ज़्यादा है नाली ये। तो इसको मैं यहाँ फोल्ड कर रही हूँ। मैंने फर्श फर्श तो सारा धो लिया था, तो ये फोल्ड कर रही हूँ। तो फोल्ड करने के बाद फिर मैंने सोचा, मखा चलो अब ये तो मतलब फिर नहाना धोना तो फिर बाद में होगा भई, तो सारा काम है अभी कंप्लीट कर देती हूँ इन्हीं कपड़ों में, क्योंकि सुबह ही कर दिया करती। सुबह तो वैसे नहा ली थी मैं, फिर कपड़े चेंज किए मैंने ये, क्योंकि यो काम को मैं सुबह कर जाया करूँ थी। तो फिर वही उन्हें कपड़े में फिर करया कोन जाया करे काम। ये कपड़े चेंज करके मखा सारा काम कंप्लीट कर देती हूँ। फिर यहाँ मैं तूड़ी ताड़ी बेने लगी, मखा तूड़ी बे देती हूँ इनकी। और हमारी गायें तो ऐसी है, अभी ब्याने से पहले भी ना ही न्यार फूस छोड़या करे है, न्यार खूब खाया करे है, और बाद में भी खाया, बाद में तो बहुत ज़्यादा खाती है और पहले भी खाया करे। ये नहीं है कोई ये अब ब्यान हो रही है, खाना पीना छोड़ दिया या ऐसी हो रही है, बिल्कुल भी नहीं, बिल्कुल भी पता भी नहीं चलता इसका ये ब्याई है या नहीं ब्याई। वैसे तो मतलब बहुत मतलब सफाई वाली गाय है ये भी, ये कोनी सरुड़ फरुड़ गाय कोन्या है। फिर भी जुकर महक सी हो जावे तो फरस वरस तो देखो धोना ही पड़े है। तो भाई फिर न्यू सोचा कदे बछियां का भाई छींटे छाटे लाग जा पानी के, और फिर बीमार ना हो जाओ, लेने के देने पड़ जाओ, क्योंकि जल्दी हो जाओ। फिर शुरू में ल्याए थे हमें, तो बछियां थी उसकी, दो बार उन्हें बछड़े दिए थे, तो पहले वो मर गई थी। तो फिर उसके बाद हम लापरवाही बरते कोनी, कोई ना, एक दिन यूं चली जा, एक दिन सुरड़ा भी काम सु आ जाया करे है। तो फिर यहाँ तूड़ी ताड़ी तो मैंने बे दी थी। फिर मैंने सोचा चलो फिर इनका है ना, बाहर भी बंध रही है भैंस, फिर बार बार ना संभालनी पड़े। एक बार तो चून मिला दिया था, तो पता नहीं मैं डिम्पल को क्या कह रही थी। और यहाँ निकालने लग रही हूँ मैं आरी, क्योंकि बीच में कभी ओटी बनानी पड़ेंगी और कभी ये वो क्या हुआ करे है उसकी, ओटी तो उसकी होवे है गुड़ की, गुड़। ये पेटी घर पर रखी थी, मखा यहाँ ले जाऊँ तो कुत्ते काते आ जाऊँ, घर पर रखी थी ये पेटी, घर से ल्याई मैं, इसमें गुड़ है, गुड़ हमें पहले ही ले रखी थी ये पेटी, और लाला सा बन गया इस गुड़ का। और बल्कि ये जिस तरह ऐसे किया ना मैंने, तो सारा टपक गया इसका यो गुड़ सा लाला सा का। तो इसमें मैं अपना शरबत बना रही हूँ मैं, शरबत बोल्या करें, ओटी मतलब वो गाँव में ओटी बोलते हैं, वैसे अपने शरबत बोलते हैं। देखो कैसे लाला सा है, तो मखा सारा काम आ जाएगा यो। तो फिर मैंने यहीं आरी निकाल दी थी, यहाँ आरा लगा करके, और यहीं रख दूँगी मखा फिर घर। तो फिर हाँ, मांडी, मांडी, चून की मांडी हुआ करे वा, उसकी मतलब जो यो आपा चून मिलाया करा, हाँ, खाते हैं, भैंसों आगे मिलाते हैं, उसकी चून की मांडी फिर रख्या करा है कुछ दिन के लिए ये शरबत, और फिर चून की मांडी में गुड़ चलेगा। तो पी लेती है ये। मैंने किलो सारा गुड़ डाल दिया इसमें, और ये सारा गुड़ टपक्या हुआ था इसके, उससे सारा डाल दिया मैंने, क्योंकि ये गंदी तो है नहीं भाई, साफ सफाई रखते हैं भाई, धोते भी हैं इस फर्श को, कई दिन हो जाते हैं, तो यह बिल्कुल साफ था। तो फिर मैं कहा यूँ ख़राब जाओगा, तो फिर मैंने इसमें डाल दिया, किलो सारा गुड़ हो गया यो। तो आरा भी लगा दिया था, आरा नहीं लगाया था मैंने, बाहर से लाने पड़ेंगे गोसे। तो गुड़ डाल के रख दिया था, आरी बाहर निकाल दी थी। फिर मैं मखा चून और मिला देती हूँ उनका, फिर फ्री हो जाऊँगी खा पी कर। फिर यहाँ ना डीजे बज रहा था, तो डीजे बज रहा था तो बहुत हलचल मचा रही थी। ये मतलब 10 मिनट हुए थे हमने बांधे हुए बाहर, तो सारा गोबर गाबर सारा बुरा हाल कर दिया बाहर बांध कर इन्होंने। नहीं तो बिल्कुल साफ फर्श रहा करता, इसलिए मैं साउंड दे रही हूँ। साउंड तो मैंने पहले भी दी थी, फिर यहाँ डीजे बज रहा था, फिर मखा साउंड तो बाद में ही देना पड़ेगा, क्योंकि डीजे बाजने में क्लेम आ जाता है, तो इसलिए फिर साउंड बंद ही करना पड़ा मैंने। तो यहाँ फिर मैंने इनके लिए चून मिला दिया, मखा चून खा पी कर ना, ये भैंस तो बैठ जाएगी पर ये नहीं बैठेगी, गाय नहीं बैठेगी। तो इसके पास जा रही हूँ ना, बछिया के पास जा रही हूँ तो हूँ हूँ करेगी, बछिया के भी हाथ नहीं लगाने देती दूसरे का। इतना मतलब गाय को इतना प्यारा बच्चा लगता है अपना, और इसके साथ ही बांधते हैं। अगर दूर बांधोगे तो रिंग रिंग का बुरा हाल कर देगी, गिरने सिर पर उठा लेगी, इसलिए मैंने इसके साथ ही बांधी है या तो, नहीं तो दूर जगह थी। तो फिर मैं कहा चलो भाई इसके चूंगेगी तो चूंग जाओगी, 2-4 दिन तो इसने ना चूंगना को आवे कोन्या, फिर तो या मौका लागते गाय भी चुंगवा लेगी, ये भी चूंग जाओगी। चलो इसके साथ ही बांध दी थी मैंने या। तो फिर अंदर भी मैंने अपना चून चान मिला दिया था, फिर यहाँ का मखा काम कंप्लीट हो जाएगा। तो तूड़ी ताड़ी बे कर ने फिर अंदर वो कर दूँगी, उसका भैंस का बे दूँगी थोड़ा दलिया, तो दलिया वो खुश होकर खावा है, दलिया बे दूँगी। तो गुड़ गाड़ के आते सारा झड़का लिया इनके साथ, मीठा हो गया था। तो भैया फिर मैं गोबर गाबर थोड़ा, इनका सारा गोबर पड़्या था, तो यहीं ऊपर जाण में हरकत आवे, तो यहीं पर गोसे बना दिए थे। फिर मैंने कहा, गाय तो बिक जाओगी, मैं इतना गोसे कर ल्यूँ। मैं पहले से ही पता था मेरे को, पहले से ही मैं बनाने लगी थी गोसे तो। तो भई आज का व्लॉग मेरा कैसा लगा? मेरी वीडियो को लाइक किया करो, सब्सक्राइब करिया करो और ढेर सारा प्यार दिया करो। यूँ सपोर्ट करते रहो, और भी सपोर्ट की ज़रूरत है मुझे। मेरे चैनल को ग्रो कराओ, आपकी बहुत बहुत मेहरबानी होगी। और लाइक करते रहा करो, ताकि आने वाली वीडियो आपके पास जल्दी जल्दी पहुंच जाए। और आपका बहुत ही बहुत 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 कोटि कोटि प्रणाम करती हूँ सभी का। और अच्छी अच्छी कमेंट यूँ ही करते रहो, बहुत अच्छा लगता है भाई, मेरा इतना सहयोग कर रहे हैं, क्योंकि सोशल मीडिया में जाने के बाद मेरी इतनी पहचान हुई है, और यहाँ घरां बैठे कहाँ पहचान थी। तो आज का व्लॉग मैं यहीं पर the end करती हूँ। मेरी वीडियो को लाइक करना, सब्सक्राइब करना, ढेर सारा प्यार देना। Bye bye, Ram Ram, C you, okay.